बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम दोस्तों, मुझो नालो आहे मुख्तियार अली शेख। मां यूट्यूब ते वीडियो अपलोड कंदो आहियां, वीडियोस व्लॉगिंग भी कंदो आहियां। अॼु खां मां टेक्नोलॉजी जा जेके न सिंधी में वीडियोस ठाहे रहियो आहियां, छो त खोड़ सिंधी माण्हू जिन खे माना जेको आहे टेक्नोलॉजी ॼाण जी ज़रूरत हूंदी आहे, त मां बेसिक खां स्टार्ट कंदुसि त जीअं तव्हांखे माना आसानी सां सम्झ में अची सघे। त दोस्तों व्यूअर्स, मुंहिंजो चैनल खे लाइक कयो, सब्सक्राइब कयो ऐं शेयर कयो। बाक़ी मां तव्हांखे हाणे अॼु मां सेखारींदुसि त जीमेल जो अकाउंट कीअं ठहंदो आहे। त अचो त अॼु सिखूं था जीमेल जो अकाउंट कीअं ठहंदो आहे। हाणे सभ खां पहिरीं इहो ॿुधाईंदुसि त मुंहिंजो डेस्कटॉप आहे, तव्हां वटि इंटरनेट मौजूदु हुजणु खपे। हींअर त इंटरनेट तव्हांजी हुजे ई न, तव्हां लॻा पिया हुजो अकाउंट ठाहिण में। त सभ खां पहिरीं तव्हां ईंदव पंहिंजे ब्राउज़र ते, ठीकु आहे न। ब्राउज़र ते तव्हां अचण खां पोइ तव्हांखे हिते लिखिणो आहे google.com, GOOG.com। मुंहिंजो ऑलरेडी सेव हो, त जीअं तव्हां एंटर कंदव त गूगल अची वेंदो। तव्हां हिते लिखंदव हाउ टू क्रिएट जीमेल अकाउंट, सही आहे न। हिते तव्हां ईअं लिखंदव हाउ टू क्रिएट जीमेल अकाउंट, ठीकु आहे। जीमेल अकाउंट तव्हां लिखंदव हिते त तव्हांखे उहो रेलेवेंट जेको लिंक आहे न उहो अची वेंदव। एंटर कयो, ठीकु आहे न। गूगल हिकिड़ी वेबसाइट आहे, तव्हां एंटर कंदव त जीमेल जे अकाउंट में तव्हांखे हिते माना लिंक ते अची वेंदो। सभ खां पहिरें लिंक ते क्लिक कयो, हिते लिखियल आहे जीमेल गूगल अकाउंट, ठीकु आहे न। जीमेल जेको आहे न जेको आहे अकाउंट जॾहिं तव्हां ठही वेंदो त हिते तव्हांखे सॼी डिटेल मिलंदी। त जीमेल जे अकाउंट जे हवाले सां तव्हां राइट साइड में ॾिसो त साइन इन टू जीमेल आहे, एड टू रिमूव इनबॉक्स कैटेगरीज इन टेप जीमेल आहे। हिते तव्हांखे सॼी डिटेल मिलंदी। त असांखे ठाहिणो आहे जीमेल अकाउंट। टू साइन अप फॉर जीमेल क्रिएट अ गूगल अकाउंट, यू कैन यूज द यूजर नेम पासवर्ड टू साइन इन टू जीमेल एंड अदर गूगल प्रोडक्ट्स लाइक यूट्यूब, गूगल प्ले एंड गूगल ड्राइव। हिन जो मक़सदु इहो आहे त जॾहिं तव्हां हिकु दफ़ो जीमेल अकाउंट ठही वियो न, त पोइ तव्हांजो उहो अकाउंट यूट्यूब जे लाइ, गूगल प्ले जे लाइ ऐं गूगल ड्राइव जे लाइ बि यूज़ थींदो सेम ई। त माना इहो हिकिड़ो बेनिफिट्स आहे, तव्हांजो बार बार अकाउंट ठाहिण जी ज़रूरत न पवंदी। बार बार तव्हां यूट्यूब ते वञो या ॿीहर अकाउंट ठाहियो। त हाणे असां हिते लिखियल आहे, तव्हांजो रेड कलर में हिकिड़ो बटण आहे, हुन ते लिखियल आहे क्रिएट एन अकाउंट। तव्हां हिन ते क्लिक कंदव त हिकिड़े नए टैब में ईंदो। हिते तव्हां सभ खां पहिरीं पंहिंजो नालो लिखंदव। मुंहिंजो नालो मुख्तियार आहे, MUKHTIAR मुख्तियार। लास्ट नेम मां लिखां थो शेख, SHAI शेख, ठीकु आहे। यूज़र नेम हाणे मां लिखंदुसि पंहिंजो जेको तव्हांखे फेवरेट हुजे यूज़र नेम, ठीकु आहे। त मां यूज़र नेम लिखां थो पंहिंजो मुख्तियार AIR.शेख, पर डॉट शेख जी अवेलेबिलिटी हुजणु ज़रूरी आहे, ठीकु आहे न। हाणे यूज़ माय करंट, हाणे हे इन एरर ॾिनो रेड कलर में अची वियो त दैट यूज़र नेम इज़ टेकन, ट्राई एनदर। माना मुख्तियार डॉट शेख जो जेको यूज़र आहे उहो ऑलरेडी कंहिं यूज़ करे चुको आहे। माना हे चए थो तव्हां ॿियो कोई यूज़ कयो। त मां हिनखे ॾियां थो मुख्तियार डॉट शेख, सही आहे न। मां हिनखे ॾियां थो जेको आहे अली। हाणे मां जेकॾहिं मां हिनखे चेक कंदुसि त हे अवेलेबल आहे या न आहे। हे बि चए थो ऑलरेडी कंहिं यूज़ करे चुको आहे। त मां हिनखे जेकॾहिं ॿियो अञा ॾियां मुख्तियार शेख अली मां कयो आहे, त हिन में बि ॾिसूं था एरर ॾिए थो, हिन में बि एरर ॾिए थो। त जेके यूज़ थियल हूंदा उनखे तव्हांखे रेड कलर में हाईलाइट करे एरर ॾींदो, ठीकु आहे न। मां हाणे हिनखे थोरो डिफरेंट तरीक़े सां वठी थो चाहियां, मुख्तियार डॉट, ठीकु आहे न, शेख ऐं पासो हिनखे मां छा कयां, मुख्तियार शेख 020, ठीकु आहे। हिते तव्हांखे हेठि जेको आहे सजेशन बॉक्स बि ॾेखारे थो, पर हिते तव्हां क्लिक कयो वरी त मुख्तियार शेख 650 इहो हिकिड़ो माना जीमेल अकाउंट ठही वियो। मां हिनखे पासवर्ड ॾियां थो, कोई बि जेको बि मां पासवर्ड ॾियणु चाहियां मां हिनखे ॾींदो। पासवर्ड ॿीहर कंफर्म कयो, सेम पासवर्ड ॿीहर हिन बॉक्स में लिखंदो, ठीकु आहे। शो बॉक्स ते क्लिक कंदो तव्हांखे पासवर्ड शो थींदो, ठीकु आहे। हाणे मां नेक्स्ट ते ऑप्शन ते क्लिक कंदुसि, ठीकु आहे। तव्हां पंहिंजी मुख्तियार शेख 650 जेको आहे जीमेल अकाउंट यादि कजो, सही आहे। फॉर सिक्योरिटी, your security, Google wants to make sure it's really you. Google will send you a text message 6-digit verification code, ठीकु आहे न। हे चए थो तव्हांखे गूगल जेको आहे वेरिफिकेशन कोड मोकिलींदो। तव्हां पंहिंजे मुल्क खे कंट्री खे सिलेक्ट कयो। मां पाकिस्तान में आहियां त मां पाकिस्तान खे सिलेक्ट कंदुसि। हे अची वियो तव्हांजो पाकिस्तान, ठीकु आहे। मां पंहिंजो नंबर हिते हणंदुसि 33543889, ठीकु आहे। मां नेक्स्ट कंदुसि त मूंखे पंहिंजे मोबाइल नंबर ते मैसेज अची वेंदो। जेको तव्हांखे मोबाइल पंहिंजो नंबर ॾींदो हुन ते मैसेज अचेव, उहो तव्हां हिते पंहिंजो एंटर कयो, ठीकु आहे। मूंखे मैसेज जॾहिं ईंदो त मां हिते हणंदुसि, मां हिते मैसेज अची चुको आहे ऐं जेको आहे 171852, ठीकु आहे। मां मैसेज ॾिनो, मां जेको आहे सो वेरीफाई ते क्लिक कंदुसि। वेरीफाई क्लिक करण खां पोइ गूगल जो अकाउंट हिनखे वेरीफाई कंदो ऐं हुन हिनखे सही तरीक़े सां
वेरीफाई कयो ऐं हिनखे माना मज़ीद ओके करे छॾियो। ठीक है, इन खां पोइ तव्हांजे ऑप्शन नज़र अचे थो रिकवरी ईमेल एड्रेस। तव्हां ऑलरेडी बि का ईमेल ठहियल आहे रिकवरी जे लाइ, मिसाल जे तौर तव्हांजो को अकाउंट हैक तो थी वञे या पासवर्ड विसरी थो वञे त रिकवर करण लाइ तव्हां हिते अकाउंट ॾेई सघो था। हिते पंहिंजी बर्थ डेट मेंशन करे सघो था, जेंडर मेंशन करे सघो था, मेल फीमेल या ॿियो को बि आहे। मां नेक्स्ट कयां थो। सही आहे, पर बर्थ डेट लाज़मी आहे। मां बर्थ डेट पंहिंजी जेका बि आहे फ़िलहाल उहा हणां थो। ठीकु आहे, मां नेक्स्ट ते क्लिक कंदुसि। ठीक है, गेट मोर फ्रॉम योर नंबर इफ यू वुड लाइक टू एड अ फोन नंबर। ठीक है, जो तव्हांजी रिकवरी जे लाइ फोन नंबर यूज़ कयो तव्हां करे सघो था, पर मां इन में मां जेको आहे सो ऑलरेडी माना असांजो नंबर त एड थी चुको आहे, पर योर नंबर जो असांजो वीडियो कॉल जॾहिं मैसेजिस थींदा त उन जे लाइ गूगल ड्राइव जे लाइ असांखे फोन नंबर ते वेरिफिकेशन कोड ईंदो त मां हिनखे यस आई मीन कयां, स्किप बि करे सघां थो, बाद में वेट करे सघां थो, पर फ़िलहाल मां हिनखे स्किप थो कयां। ठीक है ना, हे पर्सनल सिक्योरिटी जे हिसाब सां आहे। तव्हांजो अकाउंट को हैकिंग में मसइलो न थींदो। हे टर्म्स एंड कंडीशन पंहिंजो ॿुधाए थो, तव्हां हिनखे रीड कयो न कयो। घटि तक़रीबन माण्हू रीड न कंदा आहिनि, ओके करे छॾींदा। तव्हां बि ओके करे छॾियो। रीड करणु चाहियो त वधीक बहितर आहे, तव्हांखे अंडरस्टैंड थींदी त जीमेल अकाउंट जी छा छा रिक्वायरमेंट आहे। मां एग्री क्लिक कयो। ठीक है, हाणे मुंहिंजो अकाउंट हे क्रिएट करण वारो आहे। ठीक है, मूंखे अकाउंट मिली वियो मुख्तियार शेख 650 मुंहिंजी जीमेल आईडी हुई। ठीक है, मां हुनखे लॉग आउट ऐं लॉग इन करे बि ॾेखारियो। सही आहे, हीअ मुंहिंजो अकाउंट ठही वियो आहे जीमेल जो। ठीक है, वेलकम मुख्तियार शेख, माना मुंहिंजो अकाउंट ठही चुको आहे। ठीक है ना, हे मुंहिंजो होम जो पेज आहे, पर्सनल इंफो आहे जेको बि आहे। सही आहे, हे मुंहिंजो डायरेक्टली गूगल अकाउंट ते हली वियो आहे। ठीक है ना, मां तव्हांखे ऑलरेडी ॿुधायो त जीमेल जो जेको अकाउंट आहे उहो गूगल अकाउंट यूट्यूब ऐं गूगल ड्राइव जे लाइ बि यूज़ थींदो आहे। त हे डायरेक्टली मूंखे उन पेज ते वठी, जेकॾहिं मूंखे जीमेल ते वञिणो आहे त तव्हां हिते ई छा कंदव, जीमेल लिखी .com लिखी एंटर कंदव त अची वेंदो, या नए टैब में जीमेल लिखो, पर मां हिते ई लिखी gmail.com करे छॾियो त हे हिते ई अची वेंदो इंशाल्लाह। ठीक, हाणे मुंहिंजे हे गूगल अकाउंट में अची वेंदो, जेका माना वेलकम ईमेल हूंदी ऐं वधीक ईमेलियूं न हूंदियूं, छो त मां ऑलरेडी पासवर्ड ॾेई चुको हुउमि। लॉगिन मां तव्हांखे लॉग आउट करे ॾेखारियां थो ऐं पोइ वरी तव्हांखे लॉगिन बि करे ॾेखारियां थो इंशाल्लाह। ठीक है ना, हाणे तव्हां ॾिसो त मुंहिंजी ईमेल में सिर्फ़ु हिकिड़ी ईमेल पई आहे, जेका सेटिंग जे लाइ असां जीमेल वारनि मोकिली आहे कम्युनिटी जी तरफ़ां। ठीक आहे, बाक़ी मुंहिंजे अकाउंट में ईमेल हिते कोन्हे। जिते मां एरो जिते हली रहियो आहे ईमेल हूंदियूं, जेके बि तव्हांजी ईमेल ईंदियूं न, त फ़िलहाल मुंहिंजी ईमेल हिते हिकिड़ी सिर्फ़ु आई आहे। मां क्लिक कंदुसि, इहा ईमेल थींदी, लोडिंग करे थो, थोरो इंटरनेट जो मसलो आहे। दोस्तों, तो मुंहिंजे चैनल खे लाइक बि कयो, सब्सक्राइब बि कयो, ऐं मुंहिंजो वीडियो कीअं लॻो हे तव्हां ॾिसो। वेलकम मैसेज बि अची वियो आहे हिन में। मां इनबॉक्स ते वरी क्लिक कयां थो। हाणे मां हे ॾिसो, मुंहिंजो हिते लोगो आहे। लोगो ते जॾहिं क्लिक कंदो मथां हुअर कंदो त तव्हांखे ॿुधाईंदो अकाउंट कहिड़ो आहे। तव्हां ॾिसो, मुख्तियार शेख मुंहिंजो नालो आहे ऐं मुंहिंजी ईमेल एड्रेस लिखियलु आहे mukhtiar@gmail.com। मां हिन ते क्लिक कंदुसि ऐं पोइ लॉग आउट कंदुसि। ठीक आहे, क्लिक करण खां पोइ हेठि लॉग साइन आउट जो ऑप्शन आहे, मां साइन आउट कंदुसि त मुंहिंजो अकाउंट हे साइन आउट करे वेंदो। त व्यूअर्स, हाणे मां तव्हांखे साइन आउट करे ॾेखारियो। हाणे मां तव्हांखे लॉगिन बि करे ॾेखारींदुसि। मिसाल जे तौर मां नओं अकाउंट ॿीहर जी मतिलबु तव्हां जीमेल ते अची वियो आहे, तव्हांखे लॉगिन करिणो आहे पंहिंजो अकाउंट। तव्हांखे यूज़र नेम ऐं पासवर्ड यादि हुजणु खपे। ठीक आहे ना, जेकॾहिं यूज़र नेम ई विसरी वियो त ॾाढो मुश्किल आहे, पोइ तव्हांखे रिकवर करण जे लाइ हिन जा वधीक डिटेल पढ़णी पवंदी। जेकॾहिं पासवर्ड विसरी वियो त नेठि ऑप्शन हूंदो आहे यूज़र नेम ऐं पासवर्ड रिकवरी जो, तव्हांखे रिकवर थी वेंदो। हाणे मां जीमेल जे डायरेक्ट जेको आहे लॉगिन पेज ते वेंदुसि ऐं हुते मूंखां यूज़र नेम ऐं पासवर्ड घुरंदो। यूज़र नेम ऐं पासवर्ड ॾेई करे मां लॉगिन कंदुसि। ठीक आहे, हाणे मूंखे ऑलरेडी हिते आहे, पर मिसाल जे तौर हे ऑलरेडी जेके मां लॉगिन कया आहिनि अकाउंट, उहे हिते ॾेखारे थो। जेकॾहिं मां ट्राई इन दर कयां, तव्हांखे सिर्फ़ु हे पेज मिलंदो जेको हाणे आयो आहे। ठीक आहे, हे चए थो ईमेल ऐं फोन नंबर, त मां हिते लिखंदुसि मुख्तियार 650। ठीक आहे, @gmail.com लिखण जी ज़रूरत न आहे, छो त बाई डिफॉल्ट पिक कंदो। मां नेक्स्ट कंदुसि, पासवर्ड भरंदो। ठीक आहे, पासवर्ड मूंखे यादि आहे, मां उहो ॾींदुसि त इंशाल्लाह उहो लॉगिन थी वेंदो मुंहिंजो पासवर्ड आहे मुंहिंजो। ठीक आहे, मां नेक्स्ट कंदुसि त मुंहिंजो लॉगिन पेज थी वेंदो, जीमेल अकाउंट लॉगिन थी वेंदो। ठीक आहे, मुंहिंजो लॉगिन थी वियो। तव्हां ॾिसी सघो था मुंहिंजो अकाउंट हे लॉगिन थी वियो। ठीक, तो व्यूअर्स, तव्हांखे हे वीडियो कीअं लॻो? हे मुंहिंजो इनबॉक्स आहे, तव्हांजी सेंड ईमेल हिते पई हूंदी आहे। हे मुंहिंजो सॼो चैनल कस्टमाइज़ पेज कस्टमाइज़ थींदो। पर तव्हांखे हे मुंहिंजो वीडियो कीअं लॻो पंहिंजा कमेंट्स में ॿुधायो, ऐं सिंधी में मूंखे ठाहिणु खपनि न खपनि, वधीक पंहिंजे ख़्याल सां शेयर कयो।